حضرت علی کرم اللہ وجہ کریم فرماتے ہیں، یہ عمل اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کو اتنا ناپسند ہے کہ ان سے منہ موڑ لیں گے اور ان کی اولادوں پر شیطان حملہ آور ہوں گے، حتیٰ کہ ان کی اولادوں کو شیطان بستر مرگ پر لے آئیں گے، کیونکہ یہ عمل حق تعالیٰ کو بہت ناپسند ہے اور اللہ تعالیٰ کو قیامت کے دن اس سے نفرت ہوگی۔ فرشتے اس پر لعنت کریں گے، اس کی بدکاریوں سے میزان عمل وزنی ہو جائے گا، پل صراط پر 40 برس تک کھڑا رہے گا۔ رسول خدا صلی اللہ علیہ وسلم قیامت کے دن اس سے منہ پھیر لیں گے، زمین و آسمان کے رہنے والے اس سے بغض رکھیں گے۔ قیامت میں تمام انبیاء کرام اور اولیاء شہداء کے سامنے ذلیل و رسوا ہوگا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ ناظرین، ایک شخص تھا، اس کی بیوی اس کو منہ نہیں لگاتی تھی اور خاوند سوجان سے اس کا عاشق تھا۔ بیوی کی طبیعت شوہر سے نہیں ملتی تھی، اس لیے وہ طلاق لینا چاہتی تھی، مگر مرد طلاق نہیں دیتا تھا۔ مرد اس کو یہ نہیں کہ ستاتا نہیں تھا، بلکہ محبت کرتا تھا، مگر وہ رہنا ہی نہیں چاہتی تھی۔ ایک دن دونوں میاں بیوی بیٹھے ہوئے بات چیت کر رہے تھے۔ بیوی کچھ کہہ رہی تھی، مرد نے بھی کوئی جملہ کہا، بس وہ چپ ہو کر بیٹھ گئی۔ مرد نے کہا کہ اگر صبح صادق سے پہلے تو نہ بولی تو تجھ پر طلاق ہے۔ وہ چپ ہو گئی اور ارادہ کر لیا کہ میں خاموش رہوں گی تاکہ اس سے کسی طرح پیچھا چھوٹ جائے۔ وہ بیچارہ پریشان ہوا، وہ ہر چند بلانا چاہتا تھا مگر وہ بولتی ہی نہیں تھی۔ اب وہ سمجھ گیا کہ یہ طلاق لینا چاہتی ہے اور اس طرح بیوی مجھ سے جدا ہو جائے گی۔ اب اس نے فقہائے کے دروازے جھانکنے شروع کیے، ان سے جا کر اپنا حال کیا۔ انہوں نے یہی کہا کہ اگر وہ چپ رہی تو طلاق پڑ جائے گی، یہ تو تیری طرف سے شرط ہے۔ اس کی صورت یہی ہے کہ اس کی جا کر خوش آمد کرو اور صبح صادق سے پہلے کسی طرح بلواؤ، ورنہ صبح صادق ہوتے ہی وہ تیرے ہاتھ سے نکل جائے گی۔ سب نے یہی جواب دیا۔ پھر وہ امام ابو حنیفہ کے پاس پہنچا۔ وہ وہاں کا حاضر باش تھا، متفکر اور پریشان بیٹھ گیا۔ امام صاحب نے فرمایا کہ آج کیا بات ہے، پریشان کیوں ہو؟ اس نے کہا کہ حضرت واقعہ یہ ہے کہ بیوی سے میں نے کہہ دیا ہے کہ تو اگر صبح صادق تک تو نہ بولی تو تجھ پر طلاق۔ اب وہ خاموش ہو کر بیٹھ گئی ہے۔ امام صاحب نے فرمایا کہ طلاق نہیں پڑے گی، مطمئن رہے۔ اب وہ مطمئن ہو کر گھر آ گیا۔ فقہائے پر طعن شروع ہو کیا کہ ابو حنیفہ حرام کو حلال بنانا چاہتے ہیں، ایک صاف صریح حکم ہے، اس کو کہہ دیا کہ طلاق نہیں پڑے گی۔ امام صاحب نے یہ کیا کہ صبح صادق میں جب آدھ گھنٹہ رہ گیا تو مسجد جا کر زور زور سے تہجد کی اذان دینا شروع کر دی۔ اس عورت نے جب اذان کی آواز سنی تو سمجھی صبح صادق ہو گئی، بس بول پڑی اور کہنے لگی صبح صادق ہو گئی، میں متعلقہ ہو گئی، میں اب تیرے پاس نہیں رہوں گی۔ جب تحقیق کیا تو معلوم ہوا کہ صبح صادق نہیں ہوئی، وہ تہجد کی اذان تھی۔ لوگ قائل ہو گئے کہ واقعی امام صاحب فقیہ بھی ہیں۔ حضرت سلیمان فارسی رضی اللہ تعالی عنہ بیان کیا، میرے قصبہ والے چکوترے گھوڑے کی عبادت کرتے تھے اور میں سمجھتا تھا یہ کسی حقیقت پر نہیں۔ مجھے بتایا گیا جس دین کا تو طلبگار وہ مغرب کی سمت میں ہے، تو میں نکل پڑا، حتیٰ کہ میں موصل کی سرزمین کے قریب پہنچ گیا۔ میں نے وہاں کے سب سے بڑے عالم کے بارے میں پوچھا تو مجھے ایک عبادت خانہ میں رہنے والے ایک آدمی کا بتایا گیا۔ میں اس کے پاس گیا اور اس سے کہا، میں مشرق کا آدمی ہوں اور خیر کی طلب میں آیا ہوں، اگر آپ مناسب سمجھیں تو میں آپ کے ساتھ رہ کر آپ کی خدمت کروں اور اللہ تعالیٰ نے جو علم آپ کو عطا فرمایا ہے آپ مجھے سکھائیں۔ اس نے مجھے قبول کر لیا اور اچھے طریقہ سے رکھا اور اللہ تعالیٰ نے جو علم آپ کو عطا کیا ہے وہ مجھے سکھایا۔ جب اس کو موت آنے لگی تو میں اس کے سرہانے بیٹھ کر رونے لگا۔ اس نے پوچھا، کس وجہ سے روتے ہو؟ میں نے اسے اپنا قصہ سنایا، پھر کہا، مجھے اللہ تعالیٰ نے آپ کی صحبت عطا کی اور اب آپ کو موت آ رہی ہے اور میں نہیں جانتا کہ میں کہاں جاؤں۔ اس نے کہا، کہیں نہ جانا، کیونکہ اب حالات یہ ہے کہ میں کسی آدمی کو نہیں جانتا، خود حضرت عیسیٰ علیہ السلام کے دین پر باقی ہو، لیکن یہ تماما کی سرزمین میں ایک نبی کے آنے کے حالات ہیں، لہٰذا تم میرے حجرے میں رہنا اور جو بھی تاجر تیرے پاس سے گزرے اس سے پوچھنا، اور روم میں جانے کے لیے اہل حجاز کے تاجروں کا راستہ وہی تھا، لہٰذا اہل حجاز میں سے جو تیرے پاس آئے اس سے پوچھنا، کیا تم میں سے کسی نے نبوت کا دعویٰ کیا ہے؟
बस जब वो तुझे बताएं कि उनमें वो शख्सियत आ चुकी है तो उसके पास चले जाना। वही है जिसकी हजरत ईसा अलैहिस्सलाम ने खुशखबरी दी थी, और उसकी निशानी यही है कि उसके दोनों कंधों के दरमियान मोहर नबूवत होगी और वो हदिया से खाएगा, सदका नहीं खाएगा। चुनाचे उसका इंतकाल हो गया और मैं उसकी जगह पर रहा। जो भी मेरे पास से गुजरता मैं उससे पूछता कि तुम कौन से इलाका से आए हो। यहाँ तक कि मक्का वालों में से कुछ लोग मेरे पास से गुजरे तो मैंने उनसे पूछा कौन से मुल्क से आए हो। उन्होंने कहा हिजाज से। मैंने पूछा तुम में कोई ऐसा आदमी सामने आया है जो समझता हो कि मैं नबी हूँ। उन्होंने कहा हाँ। मैंने कहा क्या तुम्हें ये मंजूर है मैं तुम में से किसी का इस शर्त पर गुलाम बन जाऊं कि वो मुझे अपने पीछे सवारी पर बिठा ले और मुझे बच्चे बच्चे टुकड़े खिलाता रहे और उस तरह मक्का पहुंचा दे। जब वो मुझे मक्का ले जाए तो मैं उसकी मर्जी है, चाहे तो मुझे बेच दे और चाहे तो अपने पास रखे। उनमें से एक ने कहा मैं तैयार हूँ। तो मैं उसका गुलाम हो गया। वो मुझे अपने साथ बिठाने लगा और टुकड़े खिलाने लगा हत्ता कि मैं मक्का आ गया। जब मैं मक्का आ गया तो उसने मुझे 2 हबशियों के साथ अपने बाग में ठहरा दिया। फिर मैं एक दफा निकला और मक्का में घूमा तो मेरे मुल्क वालों की एक खातून मिली। तो मैंने उससे पूछा और गुफ्तगू की। मालूम हुआ कि उसके गुलाम और घर वाले सब मुसलमान हो चुके हैं। और मैंने उससे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में सवाल किया। उसने बताया कि जब मैं मक्का की चिड़िया चहकती हैं तो आप अपने असहाब के साथ हतीम में बैठते हैं, हत्ता कि जब फजर रोशन हो जाती है तो मुतफरक हो जाते हैं। तो मैं उस रात आता जाता रहा उसी वजह से कि मेरे साथी कहीं मुझे गायब ना समझे। उन्होंने पूछा तुम्हें क्या है। मैंने कहा मेरे पेट में तकलीफ है। बस जब वो घड़ी आई जिसका उसने मुझे बताया था कि उसमें आप तशरीफ फरमा होते हैं तो मैं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुआ। तो आप हतीम में अपनी चादर कमर घुटनों के गिर्द बांध कर बैठे थे और आपके असहाब सामने बैठे थे। मैं आपके पीछे से गया तो आपने मेरा मकसद जान लिया और अपनी चादर छोड़ दी और वो गिर पड़ी। तो मैंने आपके कंधों के दरमियान मोहर नबूवत देख ली। मैंने दिल में कहा अल्लाह अकबर, ये एक निशानी हो गई। फिर जब अगली रात आई तो मैं उसी तरह गया जब गुज़िश्ता रात गया था ताकि मेरे साथी मुझे न टोके। मैंने कुछ खजूरें जमा की और जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ आवरी का वक्त आया मैंने खजूरें आपके सामने रख दी। आपने दरियाफ्त फरमाया ये क्या है। मैंने कहा सदका है। आपने अपने असहाब से फरमाया खाओ और अपना हाथ न बढ़ाया। मैंने दिल में कहा अल्लाह अकबर, ये 2 निशानियां पूरी हो गई। जब अगली रात आई तो मैं कुछ खजूरें जमा की। फिर आप जिस वक्त तशरीफ रखते थे उसमें आया और खजूरें आपके सामने रख दी। आपने पूछा ये क्या है। मैंने अर्ज किया हदिया है। तो आपने भी तनावल फरमाए और असहाब ने भी तनावल फरमाई। मैं गवाही देता हूँ कि अल्लाह ताला के सिवा कोई माबूद नहीं और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह ताला के रसूल हैं। तब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मेरा माजरा दरियाफ्त फरमाया तो मैंने आपको बता दिया। इस वक्त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुझसे फरमाया जा और अपने आप को खरीद ले। मैं अपने मालिक के पास गया और कहा तुम मुझे बेच दो। उसने कहा दुरुस्त है, मैं तुझे तेरा नफ्स और उसके औज बेचता हूँ कि तू मुझे खजूर के 100 दरख्त काश्त कर दे। जब वो फल उठाएं और उनका फल वाजे हो जाए तो घुटली के बराबर सोना ला दे। मैं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुआ और आपको बताया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया उसने जो मांगा है वो देने का वादा कर लो और मेरे पास उस कुएं के पानी का एक डोल लाओ जिससे उस बाग को पानी दिया जाता है। फिर मैं मालिक के पास गया और उससे अपना आप खरीद लिया और जो उसने मांगा था उसकी शर्त मंजूर कर लिया और उस कुएं के पानी का एक डोल लाया जिससे बाग को सैराब किया जाता था। वो पानी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में लाया तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसमें मेरे लिए दुआ फरमाई और मैंने जाकर उस पानी से दरख्तों को लगाया। अल्लाह की कसम उनसे एक दरख्त भी ज़ाया नहीं हुआ। फिर जब खजूरों का फल वाजे हो गया मैं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुआ और उन्हें खबर दी कि खजूरों का फल वाजे हो चुका है। तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मेरे लिए गुठली की मिकदार सोना मंगाया और मुझे अता फरमाया। मैं उस सोने को अपने मालिक के पास ले गया और
उसे तराजू के एक पल्ला में रखा और उसने अपनी गुठली दूसरे पल्ला में रखी। अल्लाह की कसम वो पल्ला जमीन से ना उठा। फिर बकाया को मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में ले गया तो फरमाया, अगर तुम उससे इतने इतने वजन की शर्त कर लेते तो मैं भी ये टुकड़ा उस पर भारी हो जाता। फिर मैं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आ गया और उसके साथ रहने लगा। अबुल नादी कहते हैं कि हजरत सुलेमान फारसी रज़ियल्लाहु ताला अन्हु ने बताया कि मुझे 10 से ज्यादा मालिकों ने खरीदा है। बाज अहले मार्फत का कहना है कि हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम फरमाते हैं, जो औरत ये अमल कसरत से करती है या करता है उसके चेहरे की रौनक जाती रहेगी, उसका दिल मर जाएगा, शैतान उससे खुश होगा, हत्ता कि शैतान उस घर में डेरे डाल देगा और फिर उनसे उनको गुनाह का मर्तकब होने पर मजबूर कर देगा और उनकी औलादों से शैतान उल्टे सीधे काम भी करवा लेगा और उनकी सेहत दिन ब दिन बिगड़ती जाएगी, हत्ता के बिस्तर मर्ग पर वो ले आएगा। वो अमल ये है जो लघु बात करती हो या करता हो फिर दोबारा उस पर जोर जोर से कह के लगा कर हंसना, ये अमल हक के ताला को बहुत नापसंद है और अल्लाह ताला को कयामत के दिन उससे नफरत होगी। फरिश्ते उस पर लानत करेंगे, उसकी बदकारियों से मेज़ान अमल वजनी हो जाएगा, पुल सिरात पर 40 वर्ष तक खड़ा रहेगा। रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत के दिन उससे मुंह फेर लेंगे, जमीन और आसमान के रहने वाले उससे बुग़्ज़ रखेंगे। क़यामत में तमाम अंबियाए औलियाए शुहदा के सामने जलील और रुसवा होगा। अल्लाह ताला से दस्ते अदब दुआ है, मेरे तमाम मुसलमान बहन भाइयों के बच्चों को अल्लाह रब्बुल इज़्ज़त अपने हिफ्ज़ व अमान में रखे। आमीन। या